হ্যালো বন্ধুরা, তোমরা সবাই কেমন আছো? ওয়েলকাম টু মাই চ্যানেল। চলে এসেছি আর একটা নতুন ভ্লগ নিয়ে। আমি তোমাদেরকে আগে থেকেই বলে রেখেছিলাম আমার লাস্ট ভিডিওতে যে নীল পুজো উপলক্ষে আমি আর একটা নতুন ভিডিও করতে চলেছি। তো আজ হচ্ছে সেই নীল পুজো। তোমরা সবাই জানো যে নীল পুজোতে শিব ঠাকুরকে স্নান করাতে হয়, শিব ঠাকুরকে পুজো দিতে হয়। তো সেই সাথে সাথে আরও একটা কথা যে বরকেও পুজো দিতে হয়। তো আজ আমি আমার বরকেও পুজো দেবো। আমি আর আমার মা, মানে আমার শাশুড়ি মা, আমরা দুইজনে যাব এখন পুজো দিতে মন্দিরে। সেখান থেকে এসে আমি আমার বরকে পুজো দেব। তো তোমরা দেখতে থাকো যে কিভাবে আমি আমার বরকে পুজো দিই আর কোন মন্দিরে যেয়ে আমি আর মা শিব ঠাকুরকে পুজো দিই। ওকে, হ্যালো বন্ধুরা, দেখো আমি চলে এসেছি মন্দিরে পুজো দিতে। এই দেখো মন্দির, কত সুন্দর মন্দির। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय शिव रामेश्वराय, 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 हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। गंगाधरा शिव गंगाधराय, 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 हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय।
हर हर भोले नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। कोटेश्वरा शिव कोटेश्वरा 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 हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वरा शिव रामेश्वरा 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 हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय। गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय। गंगाधरा शिव गंगाधरा हर
भोले नमः शिवाय सोमेश्वर আমাদের আজকের মতো পুজো দেওয়া কমপ্লিট। আমি এখন চলে এসেছি আমাদের মন্দিরে। মা পুজো করে গেছেন আর আমি এসেছি প্রসাদ নিতে। নীল পুজো উপলক্ষে মা খুব সুন্দর করে ফুল দিয়ে সাজিয়েছেন। দেখো ঠাকুরগুলো কত সুন্দর লাগছে। তো বন্ধুরা, এই ছিল আমার আজকের ভিডিও। তোমাদের কেমন লাগলো অবশ্যই জানিও। যদি ভালো লেগে থাকে তাহলে লাইক করো আর আমার চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করো। বন্ধুরা, আর একদিন পরেই আসছে নতুন বছর। নতুন বছর তোমাদের খুব ভালো কাটুক। আরও একটা কথা বলে রাখি, পয়লা বৈশাখে আসছে আমার আরও একটা নতুন ভ্লগ। তো তোমাদের জন্য রয়েছে আরও একটা চমক। সেটা দেখার জন্য প্লিজ আমার চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করো। আজকে এই পর্যন্ত। টাটা, সবাই ভালো থাকো।